नारी शक्ति आदिकाल से ही पूजनीय रहे हे। कभू माँ के रूप म, तो कभू बहिनी के रूप म, तो कभू पत्नी के रूप म। हिंदू धर्म के हर तिहार म इंखर मुख्य भूमिका रहिथे। इंखर बिना तिहार ल अधूरा माने जाथे। अउ ये परब तिहार म इंखर द्वारा पति, भाई या बेटा आदि बर हमेशा सुख समृद्धि अउ सौभाग्य के ही कामना करे जाथे। जइसे आज खमरछठ तिहार म बेटा मन के प्रति कइसे इंखर प्रेम ह उमड़ पड़े हे, देखव न्यूज़ 36 में खास रिपोर्ट। फूले कास सकल महि छाई, जनु बरसा कृत प्रकट बुढ़ाई। गोस्वामी तुलसीदास के ये बड़ ही सुंदर पंक्ति, जेमा कांसी के पौधा अउ ओकर सफेद फूल के उल्लेख करे गए हे, जेखर ये खमरछठ तिहार म बड़ ही महत्व हे। तौ धर्म नगरी रतनपुर म लइकन के सुख, समृद्धि अउ लंबा आयु के कामना के तिहार खमरछठ के प्रति महिला मन म जोरदार आस्था देखे बर मिलिस, जेमा नगर के जम्मो महिला मन बिहनिया बेरा नहा धो के व्रत के संकल्प लेके पूजा के तैयारी म जुट गए रहिन। मंझनिया बेरा ये जम्मो महिला मन हाथ म पूजा के थारी लिए अपन पुरोहित के इहां पहुंचिन, जिहां अंगना म एक छोट कन प्रतीकात्मक रूप म तालाब बनाए गए रहिस, जेका सगरी कहे जाथे। अउ ओकर चारों मुड़ा परसा के पान, कांसी के टहनी, बोइर के डंगाल के अलावा लइकन के खिलौना म भौंरा, बांटी, नंदिया बइला आदि रखे गए रहिस। फेर शुरू होइस माता हलषष्ठी के छै ठन कथा, जेमा प्रत्येक कथा के बाद सगरी म महिला मन के द्वारा अर्घ दे के आरती करे गइस। कथा के आखिरी म जम्मो झन के द्वारा सामूहिक आरती करके परिक्रमा करिन। फेर नवा कपड़ा के करतन ले बनाए पोता ले अपन लइकन के पीठ म छै बार आशीर्वाद स्वरूप थपथपी लगाए गइस अउ चुकिया म लाई, मउहा के फर के प्रसाद देके महिला मन के द्वारा पसहर चाउर के भात, भैंस के दही अउ मुनगा भाजी के साग खा के ये व्रत ला पूरा करे गइस। हलषष्ठी का पूजा हम लोग भादों महीना के कृष्ण पक्ष की हलषष्ठी के तिथि के दिन करते हैं। सभी महिलाएं एकजुट होकर हम लोग बनावटी तालाब बनाकर उसका पूजा करते हैं। यह सर्वप्रथम देवकी माता ने कृष्ण जी को पाने के लिए सर्वप्रथम हलषष्ठी व्रत किया था। इस व्रत के प्रभाव से देवकी माता ने श्री कृष्ण को पाया था। और इस दिन हम सभी महिलाएं, मिट्टी के खिलौने, बाटी, भौरे आदि बनाए जाते हैं और उसको पूजा किया जाता है। इस दिन हम लोग सभी महिलाएं पचहर चावल के, उसका फलहार करते हैं और छह प्रकार की भाजी रहती है उसमें। छह प्रकार का बहुत ही महत्व है, क्योंकि यह हलषष्ठी का व्रत है, इसलिए हर चीज़ छह प्रकार का होता है और छह कहानियाँ भी सुनाई जाती हैं। षष्ठी देवी की पूजा के लिए सर्वप्रथम सुबह उठ करके स्नान करके, भैंस के गोबर से लिपाई करके वहाँ पे चौक वगैरह बनाए, रंगोली से सजाए पूरे आंगन को। उसके बाद एक तालाब बनाए, वहाँ पर तालाब बना करके हम सब महिलाएं एकजुट होकर के यहाँ पे हलषष्ठी देवी का पूजन कर रहे हैं और बहुत ही आनंद की अनुभूति प्राप्त हो रही है हमको। और हम सब महिलाएं एकजुट होकर के पूजा की तैयारी बहुत जोरों शोरों से, बहुत ही दिनों से लगे हुए थे और आज हम बहुत ही विधि विधान से पूजा करें। हलषष्ठी देवी की पूजा हम अपने बच्चों की लंबी उम्र की कामना के लिए और शारीरिक उनकी अच्छे से उनका स्वास्थ्य रहे, लंबी उम्र की कामना के लिए हम हलषष्ठी देवी की पूजा की जाती है। अउ अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, आप मन देखत रहा न्यूज़ 36।